संगवारी हो, मस्त प्लेटफॉर्म में आ गए हन। भीड़ ला देखो कितना कन हे, खतरनाक वाले भीड़, बहुत तगड़ा है। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया व्लॉग में। संगवारी हो, आज हमन जाथन मस्त नारायणपुर, एक नंबर तैयार तो हो गए मस्त में, हाँ। एदे बैग उग तक तैयार हो गए, सुबह नहा तक तैयार हो गए, एदे शंकर तक मस्त तैयार हो गए, बिना नहाए, नहीं नहाया ही है, पहले बतात हूँ। तो चलो संगवारी हो, अब मस्त निकलथन नारायणपुर बर फटाफट से, बहुत दिन बाद जात हूँ, मजा आ जाही आज जान तो। अब कल होली खेल रहे हैं, तो कल के तो मजा आ गई रहिस, कल तक वहीं खैरागढ़ में तक। अब चलो चलथन नारायणपुर के बाद वहाँ लागन, तहन अउ होली खेलबो मस्त खैरागढ़ में, सबो दोस्त मन संग का। तो अभी संगवारी हो, हम मस्त दोनों झन निकल गए हन घर जाए बर, एक नंबर वाले, अउ मस्त होली होली मना के आबो आराम से। कब आबो पता नहीं, जाए के पता नहीं, आए के पता नहीं, कब आबो, कब नहीं। कॉल आएगा तब आएंगे। हाँ। अब्बड़ परेशान कर देथे और पूरा। चलो अभी फिलहाल निकलथन घर बर मस्त। तभी संगवारी हो, हम मस्त स्टेशन में पहुंच गए हन, अउ फिर ना बस ह तको निकल गए खतरनाक वाले। अभी सिर्फ दे दुरुग के बस आथे, हमर बस तो निकल गए। चलो अब देखथन कतना जाबो, कतना नहीं, फिक्स नहीं पता। अब फुल कॉमेडी चलत हवय। अरे हम मस्त बस में बैठ गए एक नंबर वाले, मजा मा। अब चलो निकलथन मस्त। दुरुग जाबो, दुरुग जा रहे हैं। दुरुग से ट्रेन पकड़बो, ओकर बाद जाबो सीधे आगे। हमन बस में जाने वाले हैं, लेकिन बस में लेट, लेट हो जाए, पता है, नहीं लेट तो, लेट ये किया है। 4 बजे उठने के बाद कहीं हमार बात कर रहा था। चलो, अभी बस चलते हैं। वो तैयार होना चाहिए भाई इसको। अभी संगवारी हो, मस्त बस स्टैंड पहुंच गए हैं, रेलवे बस स्टैंड। अउ हमन अभी जाते हैं रेलवे, फटाफट से गाड़ी करके। एक नंबर फटके फटके। अउ मस्त प्राइवेट टाइप में, मतलब बस लेकर चल जाए एक नंबर। पीरत के बरखा अंतस मा छागे, जुड़ गे मया के बंधना। तभी संगवारी हो, मस्त स्टेशन पहुंच गए हैं एक नंबर। ए दे, हमर झंडा फिर से मिल गए एक नंबर वाले। चलो चलथन, हम लोग का ट्रेन है 10:30 बजे, अउ अभी हमन पहुंच गए खतरनाक वाले, 1 घंटा जल्दी है ना। कोई नहीं, चले जाबो मस्त होकर आराम। दुरुग रेलवे स्टेशन में आपका स्वागत है, इसने कुछ मन जावत हम लोग। तभी संगवारी हो, मस्त रेलवे स्टेशन के अंदर पहुंच गए हैं एक नंबर। अउ रेलगाड़ी मन खड़े है अब्बड़ अकन, लेकिन हमन ला जाना है वहाँ ती हमार प्लेटफॉर्म 6 फिक्स है, मतलब वही में रहते ट्रेन है, लोकल ट्रेन है, मस्त अभी हम जाबो एक नंबर वाले। तभी संगवारी हो, मस्त प्लेटफॉर्म में आ गए हैं। भीड़ ला देखो कितना कन हे, खतरनाक वाले भीड़, बहुत तगड़ा है, मतलब ट्रेन में बहुत ज़्यादा भीड़ होने वाला है। इतू भी, उतू भी, मोर पीछे भी और मोर इतू पीछे पूरा खतरनाक भीड़ ही भीड़। मस्त ट्रेन आ गई है देती, अउ भीड़ तो देखो कितना कन हे, पूरा सब्बो झन जाही अंतागढ़, अउ इतना भीड़ सोचो। त अभी संगवारी हो, मस्त पहुंच गए हन अंतागढ़ एक नंबर, अउ बहुत खतरनाक भीड़ हे तको। यहाँ जवैया मन अभी आऊ हे, अउ हमन अवैया हरन, अवैया तको बहुत अकन हे, जवैया तको बहुत अकन हे। अब बस में तको अइसने भीड़ रही। चलो चलथन बस स्टैंड पर, नहीं तो देखो ना कैसे कचकिच ले भरा है, सब झन दिखत नहीं है। देखो, ये देखो पूरा। तभी संगवारी हो, मस्त निकले हैं, का बोलते, कहाँ से? अंतागढ़ से। रेलवे स्टेशन से। अउ हमन ला मिल गए सीधा सीधा कार, मतलब हमन जाने वाला बस में, लेकिन भैया जाते हैं नारायणपुर, छोड़ दूँ, चलो बढ़िया है। और पूरा मतलब नारायणपुर वाले मन बैठे होते सामने में, तो ये दीदी तो को, और पीछे लोग पूरा। चलो मस्त, अब चलथन नारायणपुर, सबसे मजा आएगा। बस में इतना भीड़ होही, का बताऊँ, हमन बैठ नहीं सकते। अब यहाँ तो मस्त आराम से। गाड़ी में कैसे बैठे? वही तो, लेकिन बढ़िया हो गया, मस्त एक। तो फाइनली संगवारी हो, हमन मस्त एक नंबर रूम पहुँच गए, मतलब घर पहुँच गए एक नंबर वाले, मस्त वाले, मजा आ गए। मतलब अंतागढ़ से सीधा कार मिल गया फटाफट से, तो मैं आ गए हमन एक नंबर मस्त। जैसे बस में तो इतना भीड़ होती है, हमन आ ही नहीं सकते, पता है। और सीधे कार में आ गए मस्त। अब अभी जस्ट खाना खाहूँ, खाना खाहूँ, अब सीधे सुतहूँ मस्त। एदे माँ मन भी खाथे, अच्छे रुको दिखाथे। ए मिट्ठू रास्ता में, एदे माँ खाथे, एदे भैया तो एती बैठे हे, वो देख रास्ता में। ए तो तू काला देखे जाते। ओए, कहाँ जाते? जा, जा। घूमत रहते घर में इसने दिन भर, एती, ओती, एती, ओती करके। मस्त एक नंबर वाला खाना पीना तक हो गए। अब सीधा सुतना है संगवारी हो। चलो आराम करथन मस्त वाले। तो अभी संगवारी हो, मैं मस्त एक नंबर बिस्तर में आ गए हूँ। और यहाँ मौसम है ना, नारायणपुर के ठंडा रहिथे बोलते ना, ठंडा च पता है, मतलब पंखा में काम चल जी एक नंबर वाले, कूलर की जरूरत नहीं है एक नंबर। और एकदम नींद आत संगवारी हो, ब्लॉग ला तो एडिट करे के मन नहीं करत, लेकिन एडिट करे लगी फटाफट से। चलो संगवारी, आज के ब्लॉग हम करते हैं यहीं पर खत्म। वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तो अभी संगवारी हो, मस्त रेलवे स्टेशन का बोलते बस स्टैंड पहुंच गया हूँ। उसके बाद अभी हम जाते हैं मस्त का बोलते